बटन दाबी का? हाँ। Thank you. अरे, रे, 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 काल मकान ले जाओ। रे, रे, आता, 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 आता। आणि म्या बंजारा संदेश टीवीरो मालक अन समाजेरो प्रचार करतोय, काई गलत कोनी बा। सुभाष चव्हाण ये जो कोणी बेंगळूरेम रच, समाजेर बेगे उंदेन घण कळकळी छ, आचोरो बल्लारो, ना मोटो ना नानक्या समजचू, हर जागा पण जातानी आचे लोकूती परिचय करोच, समाजेर संदेश देरोच, आपण समाज कत्ती आई, काई काई डेव्हलपमेंट एरी छ, काई ना केतानी हर जिल्हाम जावच, अन आउट ऑफ राज्य बी जातानी ओर जो कोणी विचारधारा देरोच, समाजेरी जो कोणी आचो काम करोच, उंदेर हामुक्या वन जो कोणी सदा आशीर्वाद दिये, आणि समाजेर काम जो कोणी हनोज करतो रेणो। अब अचानक काई बा कतो हम दोई बेळगे परिचय वेगी मारन सुभाष चव्हाण साहेबेर, जे सातू वन मार घरेना लायो, जेचा घणो मन संतोष रोच, हमार परिवार वडती मा सुभाष चव्हाण जो कोणी ना सन्मान करो छूं। जय हिंद, जय कर्नाटक, जय बंजारा। Thank you. एक मिनिट, हा। आज हम पलकेर वात मकेन पुचावाचा, जो भगवान मन कतेलु ई जीव दिये, कतेलु हम पलकेर वात मकेन पुचाते राचा। आज हम काय बा जो गुलबरा छ, गुलबरा माई आपणो भाई छे एक शंकर पवार केन, हानु ओनु धर्मपत्नी छ, ओनु घरे राखने काय बा, हम काय बा, आज वो हमें घणा आची सन्मान देरे छ, ओनु हम भगवान आयुष, आरोग्य, सुख संपत्ति देने काय बा, 120 वर्ष म्हणजे प्रार्थना। जय सेवा भाई, thank you भाई। जय सेवा भाई, thank you भाई। बटन दाबा।